लोग के घरवा आज टेलीफोन आइल बा। माथवा पे जाता झूमते भुलाई है, माथवा पे जाता झूमते भुलाई है। लीलरा पे चंदा मामा चमकते आई है, लीलरा पे चंदा मामा चमकते आई है। माथवा पे जाता झूमते भुलाई है, लीलरा पे चंदा चमक भुलाई है। टौन के जटावा से बहे गंगा जलवा आज टेलीफोन आइल बा। टौन के जटावा से बहे गंगा जलवा आज टेलीफोन आइल बा। फोन आइल बा हो टेलीफोन आइल बा, फोन आइल बा हो टेलीफोन आइल बा। शिव गुरु अवतारे सियालों के घरवा आज टेलीफोन आइल बा। शिव गुरु अवतारे सियालों के घरवा आज टेलीफोन आइल बा। गौरी भवानी उनका संगवा में आई है, संगवा में आई है हो संगवा में आई है। कार्तिक गणेश उनका गोदिया में आई है, गोदिया में आई है हो गोदिया में आई है। हमरा देखी के खुश भइल मनवा आज टेलीफोन आइल बा। हमरा देखिए के भइल खुश मनवा आज टेलीफोन आइल बा। फोन आइल बा हो टेलीफोन आइल बा, फोन आइल बा हो टेलीफोन आइल बा। शिव गुरु अवतारे सियालों के घरवा आज टेलीफोन आइल बा। अवतारे शिव गुरु घरवा आज टेलीफोन आइल बा। गंगा जी के जलवा से धुआइब चरनिया, धुआब चरनिया हो धुआब चरनिया। भंगिया धतूरवा चढ़ाइब बेलपतिया, शिव गुरु अवतारे सियालों के घरवा आज टेलीफोन आइल बा। शिव गुरु अवतारे सियालों के घरवा आज टेलीफोन आइल बा। पहिला में दया मांगब दूसरा में चर्चा, दूसरा में चर्चा हो दूसरा में चर्चा। तीसरा में करब हम गुरु के नमनवा, तो शिव गुरु आई तारे सियालों के घरवा आज टेलीफोन